छिंकिला बेले किंबा कासिला बेले मुह को बंद न करबा पई घरर वयस्क लोक माने कहितबा आपण सुनिथिबे किंतु कोन पई एमती कहंती छिंक बा कास आसिले अटकाई देले कोन हेबो हुए तो आपण जानि न थाई पारंती। छिंक को अटकाइले जीवन मध्य जाई पारे एभली एक खबर सामना को आसीछि। एक स्वास्थ्य पत्रिका लाइव जर्नल रे प्रकाशित रिपोर्ट अनुसार जड़े व्यक्ति कार चलाई रास्ता रे जाउथिले हठात तांकु छिंक आसिला काले छिंकी देले गाड़ी भारसाम्य हराई अघटन घटिबार आशंका करी से छिंक अटकाइबाकू चेष्टा करथिले। नाकरे आंगुठी देवा सह पाटी बंद कर देइथिले हेले छिंकर प्रभाव एते जोर रे थिला जे श्वास नली फाटी जाइथिला एमिति कि मुह बेक फुली जाइथिला। चिकित्सा पाई संपृक्त व्यक्ति को हॉस्पिटल नेबा परे एक्सरे और सीटी स्कैन करा जाइथिला। रिपोर्ट आसीबा परे छिंक केते बड़ विपद आनी पारे ता जणा पड़िथिला। संपृक्त व्यक्ति परिचय गोपन रखिबा पाई जर्नल पक्षरु घटना कहा सह घटिथिला केउठी घटिथिला ता प्रकाश करा जाई नाही। एभली घटना विश्व रे प्रथम थर घटिछि बोली कुआ जाउछि। छिंक आसुथिले खोला खोली आपण छिंकंतु नहले असुविधा रे पड़ी जाई पारंती। फ्री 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 दिस दुर्गा पूजा सेलिब्रेट विथ संजय इलेक्ट्रॉनिक्स एनएक्स किणंतु गोटिए एलईडी आउ पांतु गोटिए होम थिएटर फ्री रेफ्रिजरेटर सह प्रेशर कुकर एसी सह ट्रैवल बैग मोबाइल सहित स्मार्ट वॉच एब्सोल्युटली फ्री। होम अप्लायंस उपरे रहिछि 55% डिस्काउंट बजाज फाइनेंस रे 36 मंथ ईएमआई मध्य पाई परिबे। लकी ड्रॉ कंटेस्ट रे आईफोन 15 प्रो मैक्स जितबार सुजोग पांतु आश्योर्ड गिफ्ट फ्री होम डिलीवरी आउ बहुत किछि सुंदर ऑफर। आज ही आसंतु आपनक प्रिय संजय इलेक्ट्रॉनिक्स एनएक्स सालेपुर निश्चित कोइली पटामुंडाई।